बात भली दिन पाजरा, पेंडे जी पाक्या बोर, घर मंगल घोड़ो जिणेर, लाडू जी मारे सोर। बात ने होकारो न फौज ने नगारो, कई नर हूता, कई नर जागे, कईयों री पागड़ियों दूजों रे पागे, बातों रा धमीड़ा यूं ही लागे। आज रे प्रोग्राम रे मुजब थाने एक मारवाड़ी कहावतों हुणाऊं सा। तो कहावतों, कीकर कहावतों को खुलासो होवे अर कीं माथे बे कहावतों लागू होवे। सिंवरू देवी शारदा, गुणपत लागू पाय, अकल सुणाऊं मारवाड़ी कहावतों री न सुणजो चित लगाय। तो कहावत इयां है के सा काला रे तू मळ मळ न्हाय, तेरी काळस कदी ना जाय। जणा ई कहावत रो खुलासो यो है के एक दिन समाजोग हूं ई तालाब के किनारे एक बुगलो और हंस रेवता और बठे ही एक पाणी पीवण ने कौवो आवतो। तो हंस ने घणो सुंदर अर सफेद और साफ सफाई आलो देख अन कौवे सोच्यो के ई तालाब में ओ बुगलो रोज न्हावे, अर जणे ओ इतो गोरो और सुंदर है। जणा कौवे होच ली, कह्यो रे अरे जीवड़ा, इतो कालो तू, अन ई समुद्र के पास में रह परो न इतो कालो, बुगलो इतो गोरो हो गयो, धोलो हो गयो। तो बण हमें मन में ठान ली के मैं मने ही रोज ही समुद्र के मों, तालाब के मों नहावणो है। जणा मैं रोज ही जको कौवो है, जको बी तालाब के मों मळ मळ नहावे, पण बे जका काला पंख है, बे कदी गोरा नी हो सक्या। जणा आ कहावत बी माथे लागू होवे के कौवा रे तू मळ मळ नहाव, पण तेरी काळस कदी न जाय। लेकिन असल में आ कहावत जकेरो तन कालो है बी माथे और जकेरो मन कालो है, दोनों माथे ही बढ़िया लागू होवे। और एक और कहावत है कि काती में छह साथी। असल में के काती में के पहला जकी बेगो धान बायोड़ो होवे, बो और मोड़ो धान बायोड़ो होवे, वो दोनों ही एक साथे आ जाया करे। बडेरा यूं मानता हा पहला। तो समाजोग हूं ई के होयो के एक किसान भादरवे में खेत जोत रह्यो है और बींगो ही खेत जको जेठ में बायोड़ो हळ हळाट करे ने धान पाकण ने आयोड़ो। जणा बी टोणे ही एक राजा जी की सवारी खेत के गळकर निकली है। जणा राजा जी ओ दृश्य देख अर बुलायो है किसान ने और पूछ्यो है के थारे जेठ महीने वाली बाजरी तो पाकण ने आयगी है और तू हमें खेत जोते है, ओ धान कद पाकी? जणा किसान आदमी पहला तो विचार कियो, अर पछे माथे ऊपर हाथ फेरियो है। अर माथे ऊपर हाथ फेर, पछे बेर को मूछियों ऊपर हाथ फेरियो है। और चौधरी निवेदन कियो है के सा माथे रा बाल हूँ ए मूछों रा बाल 20 साल बाद में आया, पण ज्यों ज्यों बुढ़ापो आवे, ज्यों दोनों ही हाथे हाथे धोला हो जावे। ज्यों ही आ खेती है, जकी जेठ में बायोड़ी है, अर भादरवे में बाऊं, दोनों ही हाथे हाथे ही आई। और थे भलो ही देख लीजो। जणा आ कहावत घड़ीजी के काती में छह साथी। जणा एक और कहावत है के काळ आयो कोई ना बचे। काळ आवे न कोई चोड़े की नहीं, की नहीं, नी चोड़े। मैं काळ बींगी बात करूं, अकाळ है या धान नी होवे, सूखो पड़ जावे, बी काळ की नी। काळ जको वो हरी छतरी आलो धणी है, वो टेम देन जमदूत आवे न यमलोक ले जावे, बी मौत ने काळ कहूं मैं। चाहे कोई लाख जतन क्यों कर लो, लेकिन मौत आज तक कोई बच नहीं पायो। तो ई कहावत रो खुलासो ई प्रकार है कि एक विद्वान हो, बींगे माथे माँ सरस्वती तो घणी राजी ही, लेकिन माँ लक्ष्मी जी थोड़ा रीसियोड़ा। जको एक दिन समाजोग हूँ वा विद्वान, विद्वान की लुगाई एन एकाएक छोटो बेटो एक झोपड़ी के मां हुता। हुता जो रात का 12-1 बजिया, आधी रात हुई एन बी झोपड़ी के मां सांप घुस गयो है। सांप घुस्यो जको बी विद्वान री लुगाई और बेटे ने डस गयो है, बे बठे ही प्राण दे दिया। और हमें सांप जावण लाग्यो, जाते समय एक फुफकार की तो बी वो विद्वान जाग गयो है। विद्वान जाग्यो, जना बी सांप को लारो कियो है, सांप को पीछो करे हमें, सांप के लारे लारे जावे, जना सांप थोड़ी भोन आगो गयो, जदे सांप शेर को रूप कर लियो। शेर को रूप कियो तो ही बण पीछो नी छोड़्यो। भले आगे बढ़तो गयो, वो सांप हो जको शेर को रूप कियोड़ो बढ़तो गयो, बढ़तो गयो, बिल्कुल जंगल रिंद रोई आई, जना बण शेर आदमी को रूप कर लियो। आदमी को रूप कर एर कह्यो है के कुण है तू, म्हारो पीछो क्यों करे? जना विद्वान पाछो पूछ्यो है कि आप कुण हो, आप मने साची साची बात बताई दो। जना बण कह्यो कि मैं काल हूँ और यमराज मने भेज्यो है और टेम रे मुजब मैं सबरो भक्षण किया करूँ। जना विद्वान झट देणो एक भले प्रश्न कियो, कह्यो के थे म्हारी लुगाई और एकाएक छोरे ने तो डस लियो, पण मने क्यों लारे छोड़्यो? मेरो एकले रो जीवणो कितो कठिन है, कितो दुर्लभ है। जना पाछो मनुष्य रूपी काल जवाब दे है, उन दोनों रो टाइम पूरो हो गयो हो। मैं तो लीले छतरी वाले रे हुक्म रो गुलाम हूँ, और मने दोनों को ही कह्यो डसण को, जना मैं दोनों ने ही डस लिया। आज मैं थाने एक बात बताई दूं, थे मेरो पीछो करता करता इन रिंद रोई में पहुंचा हो और म्हारो सारो राज जाण लियो हो, जना आ बात थे कान खोल अन सुण ल्यो कि आज हूँ ठीक 12 साल बाद में गंगा जी के बीच नहावते थके थाने मैं डसूंला और मगरमच्छ बण परोन थाने खाऊंला मैं। यूं के परोन काल तो बठे हूँ अदीठ हो गयो। जना हमें विद्वान बण गिणन गोंठ बांध ली के मैं कदी हरिद्वार तो जाऊंला ही नी। पण टेम एड़ो बणियो के और एक डोकरी ने 100 बर पूग गया, एन गन्ने में आगी नेड़ी भुआ लागती ही, एर बींगे लारे धके कोई नी। जना बींगा फूल लेर हरिद्वार बीने जावणो ही पड़ियो। और जना वो गंगा जी में नहावण ढुक्यो, जना बींगो समुद्र भक्षण कियो। जना प्राण पखेरु उनका उठे ही उड़ गया। बींगो दाह संस्कार भी जमीन माथे नी हो सक्यो, वो हमेशा के लिए बी गंगा जी के मों समाय गयो। जना आ कहावत बी माथे लागू होवे के काल आया कोई कोनी बचे। जना एक भले कहावत है के आकाश में थूके जना अपने ही मुंडे माथे आए पाछी पड़े, सूरज सामे थूके जना अपने ही माथे आन पाछी पड़े। जना यो है इंगो खुलासो के जको कोई दुष्टी कपटी आदमी होवे और बढ़िया आदमी की पड़ती करे या काचड़ा करे तो बींगे माथे ही आए पड़े। खुद रो ही बींगो नुकसान बो लिया करे। और जना एक और कहावत है कि आटे में लूण खटे, पण लूण में आटो कोनी खटे। के कठे ही झूठ बोलणो होवे तो इतो झूठ बोलो के ज्यों आटे में लूण खट जावे, इतो ही नी फेंक देणो के बस लूण में आटो नी खटे, ज्यों नी होणो चाहिए। एक और कहावत है के आड़ू खाए मरे या उचाए मरे। जना ई बात रो खुलासो है के कोई मूर्ख आदमी होवे या किने बढ़िया खाणो नी मिलतो होवे, जना बो कठे खाणो पांच पकवान मिल जावे न खावणो शुरू होवे तो इतो खावे के के ठा कना ही आ दोबारा ए पांच पकवान ही थाली में कद आई ना, इता खावे, इता खावे के बो खार फाट मरे। एर कोई जैड़ी कातली होवे, जैड़ो बूथो होवे, ब्यूं हलो भार उठावे, जना जाए कमर खिसक जावे, जना आ बरोबर बात होळे ही आना बराबर लागू होवे के मूर्ख क्यों खाए मरे और क्यों ऊंचाए मरे। फिलहाल आज री कहावत अठे ही समाप्त करो और अगले प्रोग्राम में भले मारवाड़ी ज्ञान री बात लेन आवां, जेड़े तांई चैनल माथे बना रहीजो और बढ़िया लाग्यो है तो सब्सक्राइब जरूर करियो। राम राम सा।